मुंहिंजो नालो यश केसवानी आहे। अॼु मां ॿुधाईंदासीं हिकु सियाणे छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो, हथ संदसि में छटी ॾियारी टिक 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 टिक, हथ संदसि में छटी ॾियारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघू अहिड़ो, अरे वाघू उते ॾिठाई वाघू संदसि पुॼाती आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छको दौड़ियो, इजो ते वाघूअ खेसि निहोड़ियो, केतियो न त आयो नी, शींहं ॾिठाई सी साम्हूं कीअं, केतियो न त आयो नी, शींहं ॾिठाई सी साम्हूं कीअं, शींहं मथसि आयो टपरे, पर छोकिरो चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कराई ओट छटीजे, शींहं छटीजे मथां टिपी पियो, उन वाघुअ जे वात में सोपियो, शींहं फटसि वाघू जख़्मी, भॼाए न हो कोई छोकिरो जल्दी, छॾे टोपी आयो, अरे मुंहिंजी टोपी, छॾे टोपी आयो, कीन ज़रूर न वक़्तु मिलायो, जल्दी दौड़ियो तकिड़ो, छोकिरो नंढड़ो, थैंक यू।